प्रदेश म स्वास्थ्य सुविधा म विस्तार के बात तो कहे जाथे, फेर स्वास्थ्य सुविधा मुहैया करइया स्थान म गुणवत्ता अउ सुरक्षा ल लेके सवाल उठत नजर आवत हे। आलम तो अइसे हे के जिम्मेदार अधिकारी मन घलो अपन पल्ला झाड़त नजर आवत हे। मनेंद्रगढ़ के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म मृत नवजात के शव ल कुकुर उठा ले जाए के मामला म कोरिया जिला के सीएमएचओ ह खुद मानिस के अस्पताल म सुविधा के अभाव हे। मनेंद्रगढ़ अस्पताल के जांच करे बर पहुंचे टीम म सीएमएचओ के संग डॉक्टर अउ एसडीएम नयन तारा सिंह घलो मौजूद रहिस। जांच के बाद मीडिया के आघू जांच अधिकारी सीएमएचओ रामेश्वर शर्मा ह गैर जिम्मेदाराना बयान देवत कहिस के छोटे अस्पताल हे, डिलीवरी रूम खुल्ला होए के कारण अइसन घटना होए हे। मनेंद्रगढ़ अतका बड़े शहर होए के बाद भी इहां अतेक छोटे अस्पताल हे। मामला म अपन पल्ला झाड़त हुए कहिस के जांच चलत हे अउ जल्द ही कार्रवाई होही। अब का जांच चलत हे अउ का कार्रवाई होही, ए तो अवइया समय ही बताही। देखिए, दो चीज़ है। एक तो स्ट्रक्चरल डिफेक्ट है और दूसरा ह्यूमन डिफेक्ट है, है ना, जिसकी जांच चल रही है। स्ट्रक्चरल डिफेक्ट में ऐसा है कि जो डिलीवरी रूम जिस तरीके से आइडियली कंस्ट्रक्ट होना चाहिए था, ये हमारे बड़ी एक विडंबना है कि पूरे ज़िले में एक भी एमसीएच हॉस्पिटल नहीं है। सूरजपुर जिले में छोटे छोटे जगह, भैयाथान, उदयपुर, पता नहीं कहाँ छोटे छोटे, लुंड्रा में एमसीएच बिल्डिंग है। मैनगढ़ इतना बड़ा, जो छत्तीसगढ़ के बड़े शहर में है, ये सिविल हॉस्पिटल होना चाहिए, आज एक पीएचसी बिल्डिंग में चल रहा है। तो इसको अब आगे हम लोग करें कि जो स्ट्रक्चरल डिफेक्ट है कि दो डिलीवरी रूम से चल रहा है, दूसरा ह्यूमन फैक्टर, जो आदमी है वो, जो उनको इसको कंट्रोल करना चाहिए था, जिनके कारण नहीं हुआ, ये दोनों चीज़ों को हम लोग लेके जांच अभी चल इधर से कुत्ता लेकर बच्चा भाग रहा था, तो हम लोग यहाँ पास खड़े रहे यहीं पर, तो देखे हैं, स्टाफ लोग अंदर से हल्ला करके आ रहे थे। फिर क्या हुआ? फिर उसके बाद दौड़े हैं सभी लोग, हम लोग। कौन छुड़ाया बच्चे को? बच्चे को हम लोग के साथ में खोंगापानी के लड़के लोग रहे, उन्हीं लोग छुड़ाए। अस्पताल के स्टाफ लोग दौड़े थे? हाँ, स्टाफ लोग दौड़े थे। कितने नर्स लोग भी दौड़े थे? हाँ, सब लोग दौड़े थे जितने। फिर बच्चे का क्या किया? बच्चे को फिर ले आए।